देखेंगे। ए अइसन गणेश नोहे मोर भैया, ए सुघर चार समाज रूपी आध्यात्मिक गणेश हे मोर भैया। हाँ। इकरो मन का जयकारा लगा ले मोर संगी। बोलो गणेश भगवान की। और सुनो तो भैया अर्जुन। हाँ भैया। मोर से तो जैसे भी बनिस, टूटी फूटी भाषा में भगवान के पूजा, वंदना, अर्चना ला कर डरेंव मोर भैया। हाँ भैया। अभी जतिक बैठे हे ना, हाँ। एमन तोर मुंह ला जोहत हे। मोर मुंह ल जोहत हे? आओ। या। मोर मुंह ल जोहत हे। ले, आओ, जोहो। अहू डहन के मन जोहो। अब, मन जोहो। ए बेईमान ला बने कहीं सुनही, भक्ति भजन कथों त ले जोहो। काला जोही रे, सुना ना कहीं। इही त जोहत हे, कथा त जोहो के हम। ऐसे नहीं कहा मत भैया। हाँ। सुघर तोर मुंह ला जोहत हे कि भैया अर्जुन आहे, कुछ दो शब्द राम के नाम लेके सुना दिही कहिके मोर भैया। अइसने नहीं कहते। कहा तो। जोहो। ले। त सुनाए ला लगही। सुना ना भैया। हो, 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 हो। बढ़िया भैया। आउ ला, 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 ला। आउ ता, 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 ता। यहू ठीक हे। आउ नो, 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 नो। एती आ मेहमान, एती आ। ए ना ते हम चिकन मारे खवाबे तइसे लगथे। बने कहीं सुनही कथों। टा, टा, टा। वइसे नहीं कहे मोर भैया। देख मार मार के खड़े उतार डारबे। उतारी तो हूँ मैं बतात हूँ। चल बने कहीं सुना। बने सुनाए लग का वाले सुना, रुक सोचन दे यार। तो आजू बाजू गोल गोल। अउ बीच में एक ठन खड़े रहा। आगू डहन सुल्लू भैया, अउ पाछू डहन। महाराज, ते बने बने बताबे बता, नहीं ते जुनवानी जतिक दाई दीदी बैठे हे ना, तरिया में लेके खूंद खूंद के पाही तो। एका आजू बाजू गोल गोल लगा हे ते। गलत होगे का जी? पूरा पूरा गलत हे। ते सुन। सुना। तो आजू बाजू। मैं कहाँ रे मोर ट्यूब हे?